हम मगहिया भैया और का सबके एक ठुए प्रणाम करी छिए और का कही छिए कि आज हमारे एगो भाई आयल हथिन, उ जुड़वा हथिन, एकदम हम सकल हथिन और उनका से हम कविता सुनबै। काहे कि उ बड़ी नीमन कविता कहा हथिन। सुनते हथिन भैया? ए भैया सुनहु ना? अच्छा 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 अच्छा, तैयार हथिन सुनब ला भैया? और हम भैया के आमंत्रित कर दिए, भैया अथिन और कविता रखता थी। हम नया कविता लिख लिखे वो का अरे नया परिवेश में वो मास्टर साहब के जो लाचारी है ना, सरकार के जो रवैया है ना, वही पर वो का भैया तक सुन लेते हैं अपना का कविता है कि हम मास्टर साहब कहावही, हम मास्टर साहब कहावही, सच बोलला पर सजा मिला है। सुनो भैया, सच बोलला पर सजा मिला है आ झूठ बोलला पर प्रमोशन। सच बोलला पर सजा मिला है आ झूठ बोलला पर प्रमोशन। आ बिन रुपया के काम न चलतो, ऐसन हमारे है एजुकेशन। हमें मास्टर साहब कहावही। आगे का भैया आगे का ही बता दे भैया कि 100 में 30 लैकन आवा है, 100 में 30 लैकन आवा है और 80 के हाजिरी बनावही। 100 में 30 लैकन आवा है, 80 के हाजिरी बनावही आ 50 लैकन के खाना बाँट चोट के खा जाही। अब हम मास्टर साहब कहावही, हम मास्टर साहब कहावही। आगे के भैया सुन लेथिन वो कहा बड़ा नया फैशन चलल भैया, उ का कि लैकवन के भेज देती हमारा स्कूल में खाली नाम लिखावेला आ प्राइवेट में पढ़ावा हथिन। ऊपर का लिख लिखे हम कि जेकर बेटा पढ़े नहीं इंग्लिश स्कूल में, जेकर बेटा पढ़े नहीं इंग्लिश स्कूल में अहियो नाम लिखवैले है। जिनकर बेटा पढ़े नहीं इंग्लिश स्कूल में अहियो नाम लिखवैले है आ छात्रवृत्ति न मिले तो का कही भैया, गोली बंदूक भी रहे है। हम मास्टर साहब कहावही, हम मास्टर साहब कहावही। आगे कहा कि महीनवा तो मिला है 6-6 महीना पर, तो पर कहा कि कहिया मिल तो मान दे है हमरा, कहिया मिल तो मान दे है हमरा आ मने मने खीर पकावही। कहिया मिल तो मान दे हमरा आ मने मने खीर पकावही आ ऊ रुपया मुँह पर फेंकम आ वैसन ख्वाब सजावही। हम मास्टर साहब कहावही, हम मास्टर साहब कहावही। आगे कहा कि महीनवा 6 महीना पर मिले है भैया, सुनू ना, 6 महीना पर अगर हमरा महीना मिले है तो बनिया तो तगादल आबे करती उधारे खाबे त ऊपर 2 लाइन है का कि बनिया हमर जब घर आवा है, बनिया हमर जब घर आवा है तो हम अपन औकात दिखावही। बनिया हमर जब घर आवा है तो हम अपन औकात दिखावही आ घर के चुहानी में लुक करके आ पत्नी से बात करावही। घर में चुहानी में लुक करके आ पत्नी से बात करावही। हमें मास्टर साहब कहावही, हम मास्टर साहब कहावही। आगे सुन लेथिन सरकार के जो रवैया है ऊपर 2 लाइन है कि 40 किलो के बोरी रहा है, 40 किलो के बोरी रहा है आ 50 किलो लिखलावही। 40 किलो के बोरी रहा है आ 50 किलो लिखलावही आ भ्रष्टाचार के ई ताबीज हम अपने गले लगावही आ हम मास्टर साहब कहावही, हम मास्टर साहब कहावही। भैया हम मास्टर साहब